बताओ हो दिन भर आदमी ये काम करत रहत है खाली घर में एगो ले ले तड़ी पेट आ बैठल बाड़ी खाली घर में ना तटे हमन के लेके ठिकाने खसन भइल भगवान लगा जी बुच्चे के रो पढ़े जाता नी हां मैडम पढ़े ठीक बजाई काहे खिसिया रही अरे खिसियत नहीं गिरो बजाई पढ़े ठीक एक बुनी भौजी पढ़ा ए बुचिया के बताओ हो 3 गो घर में लड़की हो गेली सन अभी एगो होखी तो वो लड़की ही है बताओ हमनी के तो घर के कोर में फूटल बे कहूं लड़का फेंका ने खसन मन तो कर धो के एक थप्पड़ दे दी भागे से भाग अरे बेटी का भल बाबू चुप चुप का दीदी ये अभी बच्चा भी है के बेटा बच्चा भी है तो अपने फिर रख ठीक है ना बच्चा भी है खाली लड़की पे लड़की हो खवावत है हां दे न दीदी ठीक को देख के ऐसा दे बड़वे और बोलो ऊपर से तो मनावा ऐसा तेरी बेटा तो बतावा हो और एकरा को कहत नहीं सुन तोरा के हम जौन कहत तू बतिया मान ले कहा कहत नहीं कोई दवाई खाए के कहत नहीं और का कहत नहीं ना दीदी हमरे को भगवान चारों को दे दी बेटी ना तब हमें मासूम की ना दवाई खा के मारो चुप हो जा बेटा हरियर दिया तो तबो एकरा खाए में का जाने का हो अब एकरा के कितना सेवा कइल जाई का करतनी बबुआ जी आई बछरुआ के डालत रहनी हो का समाचार समाचार तो रो पूछबे मत करी रो के तो समाचार बता के हम थक जातनी काहे हो काहे हो अब बताई मान तनी देखी एगो तो बुची जी बटला ही बनी हैं हमनी के घर में एगो राउरो बुचिया भी है अब फिर एगो ओकरा होखे के बटे लड़की ही है अब बताई कितना घर में लड़की होखियो सन लड़का लड़की में का फर्क बा हो लड़का लड़की में फर्क इहे बाटे ना ओकरा के दहेज देवे के पड़ी कहां से लियाई में तो ना देवे खातिर हैं लड़का रही त भले उतरती तो लिहती शादी बियाह करे के दहेज नहीं के देवे के लड़को में उतने खर्चा होता लड़कियों में उतने खर्चा होता ठीक न लड़का लड़की में भेदभाव ना रखे के चाहिए हम इतनी तो हो जाता नहीं ना जी हाँ तो दे हिम चाहिए नोटवा गिने कोइनु तो भैया के मत आई तारा का भैया दिक्कत दी भैया ना दी है हां मां भैया निपट ले तारा का दिक्कत बा भैया से मत निपट हम अपन अकेले मर्द मेरे निपटत रहम जाई ठीक बजा कुछ भी हो जाए दीदी बोले कुछ भी कही लेकिन हम ही बच्चे के ना गिरे और बेटा बेटी में फर्क का बा का भइल हो हे जी देखी ना दीदी का बोला तने कहते कि एगो तो बेटी पहले से बिया फिर बेटी भी है एकरे के दवाई खा के गिरा दा ना ई बतिया हमरो ले कहत रे तू टेंशन मत ल हम बानी न ए जी ऐसे करे रोले के पता बना जितना बेटा नहीं कर सकत ना उतना बेटी करो दड़ी सर और बेटा तो रोड पे चला तो दिने दहाड़े लेकिन बेटी तो 3 गो इज्जत बचावा तड़ी हम बानी हम बेटा बेटी के फर्क ना समझी ना बेटी अब भइल चाहे बेटा कोनो दिक्कत नहीं का ठीक हमरा खातिर नहीं लक्ष्मी भाईसन जी दीदी के बात मत सुनो हम बानी तारा कोनो दिक्कत ना होई ठीक ना चला घर में हम तनी बुच्चिया के पकड़ी ना आओ बेटा चलो घर में चलो आराम करो ठीक ना ठीक बाजी आइए आज के दवाई लेते हैं हां दवाई के टेंशन मत लो हम ले दवाई खत्म हो गई बड़ी ठीक है बुलाई ना ना लाइम जॉन हाय के करे रे हां दिन भर ओकरे के संग में घर में घुसरा बेटा कमा हो जाई ओ भतीजा ना भइल से हमर बेटा भतीजा शौक रहे एक भतीजा होते गो हमार घर में लड़की के एकदम दर्जन लगा दी ना रे आ दीदी देखी दीदी का बेटा बेटी में कोनो फर्क नहीं के और हमरा समझी हम समझी का हाय देखो ओही तरह के कुल काम परल बटे करे के क्या करे रे एगो छोटा काम करे एगो दे चोरा के मिल जता डे ढीन में ले ले बड़ी ताकि हमर होखे के बना रे मर्जी एगो भैया मन त खाली बतिया इन करे बनत रहे बुझी जी और हमरा बेटी हमरा के मत काठी मन त से मुंह लड़ा बेकार हम बेटी बनी अगर बेटी ना रही तो कहां से बेटा आई मतलब ये तेली भगवान हम कह दे तो के लड़की पैदा कर बुझाइल मत के छिड़ा छिड़ा जाला दीदी अब काहे करा हो गेलो नखरा करे लागल नखरा बाजिन कहीं की
का भइलो ए जी देखी ना दीदी हमके बहुत मार देले बड़ी ये हमारे बच्चा के कुछ ना होगी चाहिए तारा के कुछ ना हो तू टेंशन मत ले ठीक रह खाली हिम्मत बनले रह दीदी के बेटी ना बेटा जाए और मेरे को में तो बेटी भी है। अरे का हो गई बे? बहुत मार अरे इनका का हो गई? छोटको का हो गई? जी कुछ ना होगी चाहिए। अरे कहाँ को छोटकी के जी बाबूजी छोटको ए छोट हटा मत छुआ अब का हो गई? का भइलो? इनकारा का मरले रहली हमें हेरारू के हमारा ठीक न ना जी ऐसा लड़का के चक्कर में कि लड़की होतली सा खाली वो चक्कर में मरले रहली हम ना मरले अरे! बाबूजी अरे तनी ओके देखो सांसो चलत कि ना पहले मत छुआ सा हमार मेहरारू के देखो भैया ऐसे काहे बोलत रहो अरे का कइली है? ये जी हम ना मरले नहीं के सुने ना अरे का कइली है? घर बर्बाद कर देला सुतो घर बर्बाद कर देला ऐसे सुने हम कुछ नहीं के गए हम माने तने हम मरने अचानक ले ले जिंदगी ना ना बोलबो हम ना सुनवी जान से चल गई जी लड़का का चक्कर में केहू का जिंदगी ले लेगी तू लड़की मतलब का होला बटवारा बा भैया छोड़ दो भौजी के कहाँ गइल वो देखी हम